presented by One Films. गे जाना जाय खगड़िया तू कोचिंग करे लाग चौकी गे दसरा से सेटिंग करे गे जाना जाय खगड़िया तू कोचिंग करे लाग चौकी गे दसरा से सेटिंग करे पाउडर लगल होठल लियो लगल अखियों में गजरवा के लागतो नहीं नजरवा गे कैले सोरह सिंघरवा गे लागतो नहीं नजरवा गे कैले सोरह सिंघरवा गे लागतो नहीं नजरवा गे लागतो नहीं नजरवा गे करिया धागा करिया टीका लगाइले करिया कपड़ा के डर से सिलाइले करिया कपड़ा के डर से सिलाइले कोनो छौरा तोरा है गे देखते रही जइतो बड़ी सुनर छही जान गे तोरा धुपबो न लागत पाउडर लगल होठल लियो लगल अखियों में गजरवा गे लागतो नहीं नजरवा गे कैले सोरह सिंघरवा गे लागतो नहीं नजरवा गे कैले सोरह सिंघरवा गे लागतो नहीं नजरवा गे लागतो नहीं नजरवा राजकुमार राजू संदित यार गे तोरा घुरैबो पुरैनी बाजार गे तोरा घुरैबो पुरैनी बाजार की लेबे बोले तो जान गे हमर बतिया ले मान गे किनी देबो कान बाली आरु हठवा के लाली पाउडर लगल होठल लियो लगल अखियों में गजरवा गे लागतो नहीं नजरवा गे कैले सोरह सिंघरवा गे लागतो नहीं नजरवा गे। Presented by Sakshi Recording Studio, Sonamukhi Bazaar।